रिहिस रे कमई। अब जात हों, दीदी भांटो घा एक आध पौवा मिल जही ते बन जही। अउ नहीं त का करबो? ढीला ढीला होके आबो। हाथ बड़ा अलकरहा हो गे। Hello, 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 hello. मैं भांटो ल पूछन नहीं पाहों, तुंहर घर कते कर हे कहिके। अब इहाँ देखथों ते कोई कर एको ठन घर नहीं दिखे। हैं? ना ओकर नाव नहीं पूछे हों, तोर का नाव हे गा? कभू के ले हों ते। अब मैं कइसेच करों? भाई गे, ई करल चिल्लहूँ, सुनही भांटो हा, लेगे बही ते जबोन, अउ नहीं ते घर जाबोन। ए भांटो! कोन हस रे? कोन रे कथों ते हे? भांटो! कोन हस रे? ओहो, काकर हिम्मत होगे बे कहे के? तुंहर मटिया म आहों त अइसने बे कहू। हाँ? पिए नहीं हों तेकर ए। नहीं त अभी कतिक बे कहा तो सबके बतात हों, अब का नहीं करते हों। खैर, कोई बात नहीं, अइसन में नहीं जमे। एडा का कइसे करत हो? करंट मारत हे का? ए दीदी, ए दीदी ओ। चल दई, अइसे लगथे कि मोर भाई मंगलू के री दीदी, एक हफ्ता बाचे तीजा ले बर आहूं कहिके, टूरा भुला गे तइसे लगथे, जाके देख ले, आगे तइसे लगथे मोर भाई हा। अई मंगलू, ये दे भाई, पानी ले गोड़ धो ले गा। हाँ, जल्दी आ गे। ए भांटो, आ ना गे। कस रे, तोर आँखी नहीं दिखत हे? एक लोटा पानी मार डारे होते, जब के मुहाटी मा तब के भांटो, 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 भांटो। ते कते बे लागेस हो? ये हमर मुहाटी पीछू डहान हे गा। तब मैं जानत हों तुंहर मुहाटी पाछू डहान हे कहिके। मैं वहाँ दे देखत हों, वहाँ ढाला। आई ले चल, कोई बात नहीं, चल गोड़ ला धो। अब वो मैं कहीं नहीं खूंदे हों वो। अरे पागल, ते हमर घर आहे तो कहीं खूंद के आ गे, पानी नहीं दे हों रे पगलू बेईमान। सुनत हस मंगलू, ये हमर नारी मन के धरम हे मंगलू। कोई सगा सोदर आथे ना, तेला अतिथि देवो भव देवता समझ के पानी देथन गा, ले गोड़ ला धो। ये नारी मन के धरम हे। हाँ भाई। अउ नरवा मन के। धोना गा। एक तो गर्मी के मारे मोला कपासी लगत हे। हैं? मरत ले गर्मी, अउ ऊपर ले गोड़ धोले, गोड़ धोले। एक तो जिंदगी में मैं गोड़ नहीं धों ना, अउ आज एकर घा गोड़ धों त मोर आदत बिगड़ जही तब। अब घर में जाहूं त कोन पानी भरही, ओ त भगा गे हे। हाँ, तेकर ले वो दीदी, दाई वो, ये दे करा थोपथों वो, जामही ते जाम जही कथों। ये दे, एको दिन अउ हूं तेकर बर रखे रह। आई मंगलू, हैं? हमर घर सगा आहस रे। त तोला कइसन अस लगत हो? कस रे, ते हमर घर सगा आहस, अउ मोला तीजा ले घलो काय होबे ना? त ते त कहे रे का? तीजा ले लाबे कहिके। हैं? कस रे, ते हमर घर सगा आहूं कहिके कहाथस, त तीज कहाथस, तीजा ले लाहूं कहिके, त तीजा ले लाहस सगा, त मोर पाँव ला घलो नहीं परस रे। एक बात बताओं? हाँ ले बता। एक झउहा गोबर होही तेल फेंके ल का तेल नी जियाने। फेर ये पाँव परई जियानथे। ले देखा तो बहिनी, ये हमर घर सगा हे, मोला तीजा ले ला हे। कस रे, हैं? ते मोर ले छोटे तेकर रे, नित मोर ले बड़े रहतेस ना, मोर भाई आत के घोलंड के तोर पाँव ले परतेंव रे। हाँ, मैं छोटे हूँ। तो छोटे दिन कैसे रे? छोटे हूँ। हाँ, छोटे हस। ले भला। अरे ऊंचाई नी कहा पागल, उम्मर ला कथे। उम्मर में ते मोर ले छोटे हस। चल पाँव पर। हाँ, परेच ल लगही। हाँ, ले वो कथस ते। पाँव परई। अब भोंक ले दे, खुशी रह नहीं कहा है। त ले वो कथस ते कनवा के पाँव परत हस, ले कनवा के खुशी रह। खुशी रह। कस रे? हैं? पाँव परे ल भुला गे ते भुला गेस, एक आप बोझा तेल मड़ास त मोल धरास। हाँ, त कहाँ के ओन्हा कोन हल घला देखथस वो? रोटी हे वो। का ए? रोटी। ओ! मंगलू, ई ला कथे भाई अउ बहिनी के मया का? मोर मया मोर भाई दाई कतेक रोटी रांध के लाए वो। आई, अब्बड़ अकन रोटी लात भाई। हाँ, वो अब्बड़ अकन नइ हे वो। त गा? एके ठन हे। मैं मोट के ठोंके हंव दीदी। अब ले दे के मैं गोंजे हंव। आई, ओइसन में का रोटी गा? डौका रोटी। गौकी रे, तोर सरी दुनिया में भाई हो जाए ना, ते हमर बहिनी मन के तो उद्धार हो जाही रे। मैं कहत हंव मड़ई डहान ले आथे मोर भाई, बने गुलाब जामुन, खोवा वाला हो कहिके। त डौका रोटी का। अलवा जलवा काबर लाहूं दीदी करा। आई, कइसे हांसथस भाई? सब बनेच बने हो। आई, मंगलू, ये घर में ते मोला बने बने पूछथस मंगलू। ये घर में तो मैं एकदम, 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 एकदम। अब्बड़ खुश हस ना? आई, मैं बिकट खुश हंव भाई। तब महूं खुश हंव दीदी। हाँ भाई। हाँ, फेर कइसे वो? काय गा? मोला सुन्ना सुन्ना लगथे, भांटो नइ दिखे। आई मंगलू, तोर भांटो के बात ला का बतांव मंगलू, तोर भांटो तो नइ हे गा। एला मिर्गी आथे का वो? तेहा कइसे मर गे, कइसे मर गे भांटो? पूरा पागल हो गे, टूरा हो। तेहा कइसे मर गे, कइसे मर गे भांटो? भांटो! तोला कइसे लागत रिहिस भांटो? तेहा काबर मर गे? अरे गधा। पूरा परमोधिया हे टूरा हो। अच्छा, मैं का करत हस रे? मैं तोला बने जानत रहेंव भांटो। मरेस ते मोला नेवता नइ दे भांटो। मैं तोला नंगत खुंद खुंद के माटी दे रहेंव। बेईमान! अरे पागल! एकेच कनी अउ रोवन दे वो। एकेच कनी अउ रोवन दे दी। हाथ कहाँ के दीदी? चूरी ल का फोरबे वो? आवे, चूरी फोरे फिकर पड़े। मंगलू, मैं सोचेंव भाई, ये दुनिया के मन घटौंदा म फोरथे। त मोरे एक झन एकलौता भाई हे, अही तहन ओकर मुड़ी कु ते तुंहर मटिया म इसने मुड़ी म फोरथे। अरे पागल, तोर भांटो मरे नइ हे पागल, तोर भांटो मरे नइ हे। हाँ? तोर भांटो मरे नइ हे, जिंदा हे। जियत हे वो। का? हाँ दादा, बने लगिस वो। एक तो ठंडा में बोहात बोहात बाँचत हे, ते अउ मोला रोवा देते, मैं सफा बोहा गे। पागल! कहाँ गे हे वो? हाँ, ये कहाँ गे हे वो? मंगलू, हाँ। ते का ढंग तिखार तिखार के पूछत हस रे? तोर भांटो के बारे में ते कहींच नइ जानत, तइसे लगथे मोला। त कइसे बताबे त जानहूं। बताओ, ते बताओ त कस हो जाबे रे। अरे। मंगलू, हाँ। तोर भांटो ते गांव के सरपंच हे गा। अरे। तोर भांटो गांव के सरपंच। हाँ, हाँ, हाँ। अउ ये गांव भर के मन ना, हाँ। मोला तो सरपंचिन कथे। अउ मोला तुंहर दूनों झन के चपरासी कही वो। बेईमान, ये तो रंग बिरंग के गोठियाथे पागल ह। दुनिया बहिर ले कूदथस। तब कहाँ गे तब? आई, ओह ना पंचायत के काम लेके मंत्रालय रायपुर गे गा। बिहने खोत ले आ जाही। आई, बिहने खोत नहीं मंगलू, तोर भांटो बतात रहिसे, कोन जनी पंचायत के काम हे, एक दिन, महीना दिन, 15 दिन लग जाही कहत रहिस गा। गए, अब जुगाड़ नहीं होही काते रे। त भांची ते घला कहाँ हे वो? आई मंगलू, मोर बेटी के सुरता करवा देस, मोर छाती फूल गे मंगलू। पथरा कहाँ हे, पथरा? कहाँ हे वो? आई कइसे करबे रे? फूले तेम चपकहूं। तहन पट ले मर जाबे त। पागल? आई वइसन बात नहीं हे मंगलू। हाँ। मोर बेटी मोर बत्ती के मया करथे मंगलू। अइसने, अइसने मुहाटी म खड़े रहूं नी, हाँ, हाँ। कहूँ डहान ले घूम फिर के आही, हाँ, हाँ। तहान दुरिहा ल देखही, तहान एकदम गीत, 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 माँ! एकदम माँ कहि भागत आथे, अब एकदम पोटार लेथे मंगलू, हाँ, वो। अउ ना, एकदम मम्मी कहि कइसे चुम। हाँ, हाँ, मैं बढ़िया बात बतात हों, कहत हों, ते मुही ला चुमाते धर। तोला चुमिस त चुमिस, त मोला वइसने वो। आई मंगलू, ये दुनिया म मोर अउ कोन हे गा? वाह। भाई अउ बहिनी ते पर तोर कर मया बांटत रहे हों रे। अब अइसन मया बंटई ल भुला जा, मैं बता देथों, नित नइ आंव। कहाँ गे हे वो? आई मंगलू, मोर बेटी ना एकदम भक्तिन हे, पुजारिन हे, पूजा के मंदिर गे हे गा। अरे बाप रे, यहाँ तुम्हर घर पूजा पाठ चलथे, आने आई मंगलू, हाँ। हमर घर ला देख ले एकदम मंदिर बरोबर, एकदम स्वर्ग बरोबर लगत हे ना। हाँ वो, तभे त मन मारे चूना म पोत डरे हो का वो? आई त गा। सपट हा पन रचपन। अउ हादे काय वो? कहते अरे। हादे। अरे पागल, मार। ओ माता जी के मंदिर हे। हाँ? माता जी के मंदिर रे। अउ अइसे, अइसे काबर वो हपकथे कुकुर? का जाती रे? कुकुर काबर हपकथे? रोगहा। हाँ? कुकुर का था? वो कुकुर नो हे रे। काय वो? वो शेर हे, तोर सरी मन पिया लो हपकथे। हाँ। तोर सरी राक्षस मन ला। ओ हरे शेर। तब माता शेरा वाली। अउ माता दुर्गा। हाँ। राग मिलाए बर रोगहा। तब मैं नी जानत रहेंव त कहि पारेंव ना, त शेर भगवान अस त तोला कहीं थोड़े। ओ भगवान शेर सिंह। ओ, यहाँ देल काबर एकर फालतू मड़ा होही। अपने फोरतीन खाते रहेन। तोर मुड़ी म कचारो रोगहा मर जाबे। बार बार ले ना। पागल खबड़ा, ये खाक नो हे पागल। त कइसे करे के हे? एला स्थापना करे हन ततिक जान के मड़ा हन, एला ठंडा करबो ततिक जान फोरथे नरिया ला। सर जही। मरहूं त मरी जाबे, चल गा। खाए के खबड़ा दिन भर खात हस तिहा। चल। आबे करो ते कछुच नहीं मिलही, काई कर गे। बोल मड़ाव पापर। हैं? मड़ाव पापर। हाँ, ले वो, ले। वो, मार दे बेईमान, देखे बस। जब तीजा ले रहा था दोबला, त पाँव पर गई जोजिया, त कनवा पाँव पर एस। अब माता जी के नरिया ल उठा हस रे, पाँव पर का मार पाँव पर था। त तें कहे का वो मड़ाक पाँव पर? अरे पागल, माता जी के नरिया ल उठा, त मड़ा पाँव पर के हो, त मोर पाँव पर थस। ओकरे पाँव पर। चल पर। तो सिखोत सिखोत मैं पागल हो जाहूँ रे। मैं तीकर घाय हूँ, पाँव पर ही मर गया हूँ। कुछ ना खाए ल मिले, नाश्ता मिले, कुछ नहीं है, केवल पाँव पर हो। अब एकरो पाँव पर। ले, तोरो आसूसी भर पाँव परथों माता। अब खुश होय भगवान शेर सिंह। अउ काकर काकर पाँव पर नहीं ये जतिक बइठे ते मन, हम तो मतलब दीदी कबे, नान नान लइका मन ला भांची कबे, घोलन घोलन के पाँव पर रे। हवा, ये तो मोर डोकरी दाई हे। दाई वाले। एला दादी कहूँ। कहाँ गे हे भांची हा? आई मंगलू, वो किस मा गजब दिन हो गे मोर गंगा जल महाप्रसाद मन बइठे ल बलाथे। त जाओ कमाई से कि त भेज परे होगा। अरे, त मंझन ले आही? मंझन ले नहीं मंगलू, आज तो ना मटिया के मड़ई हे कथे गा। हाँ, मटिया के मड़ई हे, मसान भूत के नहीं हे। अरे पागल, गाँव के नाव रे मटिया। अरे मैं अतरी जे जन ला कथे का रे हो। तुम्हार घर रखे हो बेटे। ता वो अपन गंगा जल महाप्रसाद सन मड़ई घूमू कही थी, कइसे आ जाई बिचारी सन के हाँ, वो नहीं आए ता। ता वो नहीं आए आज। भाई के नहीं आए। कुछ नहीं आए, कुछ नहीं होने वाला है अब जुगाड़ पानी। इकर घर रहे से कोई मतलब नहीं है, केवल पाँव परना है। दीदी, हाँ? एक काम करहू। हाँ। मैं पीला सकला जहू, तना जहू। मन पिया रोगहा, ते दुनिया भर पी रहे सब नाटक हे, तो सुध पाए गोठिया बता देथों मैं। आ वो माई पीला। मोर कनिहा पिराथे न, पाँव परे के मारे वो। माई पीला सकला वो। तान तीजा आ जहूँ कथे वो। ते मैं जान डरे, तीजा ले नइ आस, हमर घर नाटक करे बर आस। ले मंगलू, मैं जाहूँ घर। हाँ। अब रहे हूँ ते काच मतलब, हाँ। भांटो नहीं है, दीदी है, भांची नहीं है। हाँ। अउ तोला लेके जाहूँ, भांटो मोला गारी नहीं दी। हाँ मंगलू, अतिक बड़ जायदाद ला छोड़ के एक ठन लुगरा में तीजा नहीं जाहूँ गा। हाँ, हाँ, तेकर सेती मैं जाहूँ घर। हाँ। भल, अरे, बारी डहन आत हों निपट के वो तान जाहूँ। आई बारी हमर पीछू डहन ले, जल्दी जा। वहू पाछू डहन हे। हाँ। आई मंगलू, हाँ? आता तो भाई, मैं सोचत रहे हों गा, चाय ला बनाए रहते हूँ का, ऐसे का? आऊ, आऊ, ढेर हे। तोर आँखी में गुंगवा निंग जाही। ऐसा नहीं कर गती है। हाँ? अब देखबे ते मैं कैसे ये बल चाय बनाए बात है का तो? हाँ? देखबे ते यहाँ होते मोला बैठ नहीं कहाथे। हाँ? खड़े खड़े निपटा डरिस। अब बारी जाहूँ कहाथों त ढेर के मारे मरत हे, चाय बनाहूँ कहाथे। वाह वो दीदी, अइसन कंजूस नहीं होना चाहिए, है नहीं भाई? हाँ, तुम्हार घर जाहूँ त भले बन सकथे चाय। हाँ, फेर इंकर घर आहूँ त कोई मतलब नहीं है। मैं सोचे रहे हों कि दीदी मोर सुरता कर करके रोवत होही। अपन भले बतावत हे, हाथ रे, हाथ दे, सरपंच तोर भांटो ह। हाँ? दीदी, सरपंच घर आहस, देखत रहे हों ते आनी बहिनी के रोहस, ये चीज में सब चीज ल ते ह तोर मन ल भुलवा डरे। अब भाई ल भुला के एक शब्द नहीं पूछे के ते कैसे हस भाई। खाथस के नी खास के एक मोर पूछ नी सकिस। दीदी, खाथस के घर मंदिर जैसन हे, स्वर्ग जैसन हे। देखथों अब तोर मंदिर अउ स्वर्ग कैसन हे तेला, नर्क बना के नी जाहूँ नहीं, त मोर नाम मंगलू नहीं अब। हाँ। दीदी वो। आई, आगेस भाई, आगेस का? आई, उहासी लगा सुतबे का रे, जठना करत हस? हाँ, सरसों तेल होई त लान। ते बने पूछो रे, जठा था ते उहासी लगाथे का कही ते सरसों तेल अब वो जाए बर जहूँ, फिर एक कनी दोनों भाई बहिनी बैठ के अउ गोठियाथे तन जा। आई, बैठ मंगलू, ये दे मंगलू, अब गजब दिन में आहस, ले मन भर के गोठिया रे, वो गोठिया रे, वो गोठिया। ओ, मरत ले ठंडा लगाथे, पंखा ल बंद कर। आई मंगलू, ये पंखा वाले बात नहीं है भाई, ये घर के बारे में कहीं पूछा था। गौ मोर जीव खिसियाई ते माड़ी करा ललगाहूँ ना, वो पार ले घूम। आह, तब के पूछ, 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 पूछ करत हे के झन। अब मोर बारे में एको कन थोड़े सोचत होबे। आई का लगा? हमला कैसे लगत हे, हम जानबो। आई कैसे भाई? हम आहन ते भांची ल नी देखेन ते बने लगत होही। कतिक पने भांची ते देखे। आई मंगलू, हाँ? मोर बेटी सरी ते मस्तिया भर बस्ती में नहीं है मंगलू। महूँ सोच डरेंव नहीं होही वैसन। कैसे काबर का? काबर का ना? काबर का? जैसने ओकर माँ, हाँ। तैसने ओकर पापा, हाँ। तैसने ओकर मामा। त हम जोड़था ते जोड़था ते काबर जुड़था रे? त तुंहर कहाँ हो नहीं हो? चुप रे, तोर समधी म ठग डारही। हाँ। मंगलू, हैं? मोर बेटी ल कथस मंगलू, मोर बेटी एकदम पुतरी बरोबर, पुतरी बरोबर, पुतरी बरोबर हवे गा। हो जाबे दीदी कुतरी बरोबर वो। हाँ, हो जाबे कुतरी बरोबर। मोर बेटी पुतरी बरोबर? होबे वो कुतरी बरोबर कथे। अब का, ले न कूद ना वो सरपंचिन। भाई, कैसे भाई? कैसे भाई? जब के यहाँ तब के देखत हों, सुनत हों, मार पूछ, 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 पूछ करत हस। हाय मोर बेटी, हाय मोर बेटी कहिके मरत हस। अब तोर बारे में आज एको घनिक नहीं सोचस का वो? अही का लगा? का लगा? कोन में तोर उमर हो हे? अही, अभी सोचबे त हमर उमर कहीं नहीं हो हे भाई। हाँ, ले दे के अभी आधा हो हस। त अब तोला कोई भगवान चीन दिस तब, अउ तोर लोग लइका आगे तब, माने मोर भांची भांचा आगे तब। कैसे होही भाई? हाँ, ओतरी जान वो कतिक बेटी, बेटी हाय मोर कहत हस नहीं, ते अइसे करही, देख, देख मुना। तोला देखही ना, उसने करही, गोइस, गोइस। अउ कोई मोर भांचा रही, वो मार दिखत रही। तेला? हाँ। ये दे ल धर रा बेटी कही तरिया नदिया जाबे दीदी, अब इनके सुन्ना होइस हो कही हो, कहाँ कहाँ तोला राखों रे मोर बांटा खाए बा कही, अउ धर के ही। वाह रे मोर अक्कल वाले भाई, कतिक बड़ा जोरदार अक्कल बतात हस मंगलू। हाँ, एला कहाँ कहाँ मोसी दाई लाय कही, मोर बांटा के खवई आगे कही, अउ मोर बाल बच्चा आ जाही तेला धर के। कते कर, ते मोला धर के मुरकेट। रोगहा। ते मोला तीजा बोले बर नी आत रे पापी। आज मोर सती सावित्री बर बेटी तो चारी नी गोठिया बर आत रे दुश्मन। बात कहाँ के नहीं तो बने जीही मरही खही कही के अतिक बड़ सलाह देवत हो दुश्मन कथस वो। हाँ, हाँ रे पापी, ते मोर भाई नहीं, मोर घर में काल बन गए। एतर रोटी पिटा लगी लगा रोगहा। चल रे। अबे रा, लाहूँ त रोटी ल फेंकबे। जा, जा, जा। अरे मत खा ना वो, ते हवो, ते मांगे त दे रहे हो, नहीं तोर बर नी ला रहे हो। जा रे रोगहा। हाँ, रोगहा मत कर फालतू। चल निकल मोर घर में, तोर सूरत नहीं होना रे। अरे त तोर घर में मैं रहे बर नी मरत हूँ। ते मोर सगा आ रहे हैं, 2 दिन बताहू बने खाहूँ पीहूँ कही के। जा, जा, जा। अरे हाँ, जा। जा रे, तोर खटिया रेंगे जा। अरे तोर जठरा रेंग जाए। मोला फुट्टी आँखी में देखे नहीं भार रोगहा। हाँ, तोल बने आँखी में देखे मरत हे। जा, जा, जा। कहाँ रे सिर्फ बेंदरा बोके को डरो ना की का? कोला गोठारा ना की के है? कोला गोठारा ना की के? तोला के हरे? हाँ, ते बोटर्री, ते खुसरी, सिकरनिन बोके, हाँ, बहरूपिया, नकली, ओ टोनी। कोन ला खात हस रोगहा? मोला। मैं का जानों एकर तीर में ओद गेंव। हाँ, जे गए सुए हत्ते तेकर पिरावत हे। आओ, जाना। किन्नर। आनी बानी के नाव धर चल के खटिया रेंगाते हैं। जा, जा रे, कहाँ रे सिर्फ बेंदरा बोके देवा? खटिया रेंगाते। कोन ला देवार? कोन ला देवार के? कोन ला देवार के? तोरा के देवार बोके? मोर बानी चढ़ गे, मोर बानी चढ़ गे। अरे तोरे सन बानी वाले तो 50 झन देखे रे। मोर जैसे नहीं है। ये घर में पहली बार आया हूँ मैं आज। जिंदगी में नहीं आंव। कभू मत आबे दुश्मन। अरे मर जाहूँ तल नहीं आंव। माटी दे दे रही तिहां निकल के नहीं आंव। राक्षस बन के घूमबे रोगहा। फिर ये घर में आज थूक के जाहूँ, थूक के। ये हरे मोर बानी। तोर थूके ले हमर घर छुआ जाही रे। जा, जा, जा रे। एक झन मोर एकलौता भाई हे, कहा रे दुश्मन। आज ले मोर ले तो पड़ पड़ ले, मर गेस रे, मर गेस रे, मर गेस रे। एकर रई आगे हे का रे? कोला मर गे के? ते मर गेस मोर ले दुश्मन। अरे ते मर जा। तोर दाई मर जाए। कस रे रोगहा, तोर दाई या मोर दाई कोन रे? कोन पहली आहे? मैं आहूँ, मैं बड़े हूँ। हाँ, ते का ना दाई। हाँ, ते का ना दाई। हाँ, हम दाई कथन रे। हम मम्मी कहते हैं। तोर ददा मर जाए। अउ यहाँ आसो साले भांटो वहू मर जाए। उही डहा मर जाए, मोर गुस्सा आसमान में हो गे। अब बतात हों, वो उही डहा मर जाए। माल पीला मारो रे लमगोड़वी। मैं भर बाँचों। जाए तोर खटिया नहीं दिते। ते काला अइसे करके देखत हस? आई, ते काले मोर भाई मजा का बरोबरी? रहा भला मोर दीदी मोर मया दुलार ला भुला गे, का के परीक्षा तो नहीं लेथे। परीक्षा लेथे अउ नहीं लेथे बहिनी, वहाँ तक के अलग बात हे। लेकिन मोर भाई एक ठन किहिस बात ते मोर रंग रंग में भींगत हे। दीदी, अभी तोर उमर का होगे, काली परोंदी मोर भांची भांचा आ जाही तब। आज मैं महतारी हों, अपन औलाद अपन औलाद होथे, पर औलाद पर औलादे होथे। मोर भाई ह बने चला कहत रिहिस का मौसी? एक घाव बला पूछ ले या, एक घाव बला पूछ लेथों। अइया मंगलू, अइया मोर भाई आ तुग्गा। ए रोटी ल तें नी चाबे ल सकस नोनी। अउ चाबही त उहिच चाबही। अइया मंगलू, अइया तो भाई, आ तो, आ तो, आ तो, आ तो। अच्छा, का? अरे, तोर भाई तो मर गे का? अही रिस में कही परे मंगलू, नहीं मरे हस गा। अरे, मटिया के सरपंचिन अस का वो? ए डहर रे। हाँ, तुंहर गांव में त आएच हों, कहीं भी कर सकथस। अही मंगलू, हाँ, का अब तो दुनिया भर के बात ला निबिर हो नहीं पूछों गा। एक ठन बात के ते मोर अंग अंग में भींगत हे गा। कते करा? कते करा, हाँ? मंगलू, ते केहेस का भाई, काली परौंदी भांची भांचा आ जाही तब। तब? इहिच बात ला तोला मैं बने बतावत हों ते, वाह दे। हाँ दे, फूल गे डान। दीदी, उही दिन में बन जाही वो काल। आज ही में मंगलू, हाँ। अगर मोर घर में बाल बच्चा जही त मोर बांटा खवइया मोर घर के काल बन के रही रे। ओकरे सेती कहत हों, मोर बात ला मान, ओला घर ले निकाल। आई, घर ले निकाल, त कइसे निकालबो भाई? कस रे, ये चीरा फरिया म निकल जाही रे। ये पहिरे हे ते का काम आही? ओला हेर, एम जोर, मैं लेगहूं, बन जाही वो चोर। अच्छा, कहने का मतलब ये हे, जतिक गहना जेवर पहिरे हन तेला तें लेगबे, तहन चोरी के इल्जाम लगा के घर ले। अब पैसा हवे नहीं वो, पैसा। अई पैसा ल पूछत मंगलू, अभी भवन बनात हे नहीं गा, तेकर 5 लाख रुपया ला के अलमारी में रखे हे रे। तब वो का काम आही चोर ला? हमें सब हाँ, तो काला काला जोर डरे से एक झोला। अई मंगलू, मैं देखेंव भाई, मोर भाई एक ठन कमीज ल पहिरत हे कहिके गा, तोर भांटो के गा, सफ्फा कपड़ा जोर दे हों मंगलू। ओला पहिर लेबे, गली गली, गली गली, गली गली, टेसी मारबे। ले मैं जात हूँ दीदी, बने काम बने करबे, अब बताहूँ त अइसने। अई मंगलू, मैं का बता रे? रति तभी तो सामने मंगलू, धर के ओला मंगलू, जियत गड़िया देतेंव रे। ओइसने कबे त मरबे, मैं बता देत हूँ। कइसे करो रे? गड़िया देतेंव रे, कबे त गड़िया दिही तुही ला। कइसे करो रे? सच करबे त मैं बतात हूँ, तोला सब दिमाग ल बताहूँ। ओ, का बताऊँ गऊ, ओला ना देखबे अउ। ए, मोर कनिहा टूट गे। मारबे, अइसने मारबे, नहीं त मरबे। ओ, आज तक के तोर गारी अउ मार ला नी खा रेहेंव मंगलू, लेकिन दुष्टिन के नाव लेके मार खा खा के अक्कल सीखत हों रे। लेकिन कोई बात नहीं मंगलू, महूँ ला कहत लगे बाप के बेटी झाला टोलहिन। आन दे मंगलू, वो धर के जियत। सुन ले अरजिया, सुन महारानी, सुन ले अरजिया, हे महारानी, मैहर वाली शारदे माँ, मैहर वाली शारदे माँ। सुन ले अरजिया, हे महारानी, सुन ले अरजिया, हे महारानी, माँ, ए माँ। हाय, आगे का करत हो माँ? अई खुशी रह बेटी, खुशी रह यार। बेटी। हाँ माँ। कस यार, गजब दिन में तोर गंगा जल महाप्रसाद घर गे हस यार। त तोर गंगा जल महाप्रसाद रिहिस कि नहीं रिहिस बेटी? माँ, मैं जइसे मोर महाप्रसाद के गेंव ना, पूरा परिवार सकला गे रिहिस माँ। हमर फूलमाँ ह ना तोरेच बारे में पूछत रिहिस माँ। अई, तोर फूलमाँ मोर बारे में पूछत रिहिस? हाँ माँ। का कहत रिहिस बेटी? ओ कहत रिहिस, ते के जन आस बेटी, तोर माँ ला घला लाय रहिते, त सबो परिवार इंचे संघर जाय रहितेन कहत रिहिस माँ। अई, सुनत हस बेटी? हाँ माँ। कोई परिवार में जाबे या, त परिवार के सोर खबर तो करबेच करथे, पूछबेच करथे बेटी। हाँ माँ। लेकिन एक ठन बात बता यार। हाँ। गजब दिन में तोर गंगा जल महाप्रसाद घर गे हस, त तोर तो खातरी अब्बड़ करिस होही गा यार। अब्बड़ करिस हे माँ, मोर फूलमाँ मोला देखिस ना, त मोर बर रंग रंग के रांधिस माँ। अई का जाती बेटी? खीर, पूड़ी, बरा, भजिया रांध रिहिस हे माँ। हई, खीर, पूड़ी, बरा, भजिया रांध रिहिस? हाँ माँ। त खा का गेस का या? माँ, मैं केहेंव, अगर मैं तुंहर ले खा डारहूँ माँ, त घर में मोर महतारी हवे, मोर बिना मोर माँ एक कौंरा नइ उठाय कहिके मैं खा के नइ आहूँ माँ। अरे वाह रे मोर मयारू, मोर बर कतिक मया करथस रे मोर हीरा। हाँ माँ। आज मैं इहाँ खा डारहूँ, मोर महतारी एक कौंरा मोर बिना नइ खाय कहिके नइ खा का बेटी? नइ खांव माँ। वाह बेटी, अगर तोर जइसे दुनिया में बेटी हो जाय ना, अउ मोर सरीख महतारी हो जाय, हमर छत्तीसगढ़ के उद्धार हो जाही बेटी। उद्धार हो जाही माँ। सुनत हस बेटी? हाँ माँ। महूँ सोचेंव या, कोन जनी मोर बेटी गजब दिन में अपन गंगा जल महाप्रसाद घर गे, खाय बर दिही नहीं दिही कहिके ना बेटी। ते जइसने गेस ना, तहन महूँ तो वो बरा, खीर, पूड़ी, भजिया। तहूँ रांध के रखेस माँ? अरे, महूँ चरिहा चरिहा रांध के रखे रहेंव बेटी। माँ, वइसन मिलान ना माँ, मोला बड़ भूख लगत हे माँ। अरे, बड़ भूख लगत हे? हाँ माँ। बइठ, बइठ, बइठ। बइठ रे मोर मयारू, मन भर के परसहूँ, अउ पेट के फुट्टा ले खाबे रे मोर हीरा। ला ना माँ। वाह, वाह रे दुश्मन, मैं छाती ला फुला रे दुश्मन, तोर सहारा चल जाहूँ कहिके रे, लेकिन नहीं, आज मोर भाई मोर घर में तीजा ले बर नइ आतिस रे दुश्मन, एक दिन के मोर घर के बांटा खवइया, मोर घर के तो काल बन के रहते रे दुश्मन, छाती ला फुला रे दुश्मन, तोर सहारा चल जाहूँ कहिके रे। माँ। हाँ, का होगे रे? मैं अइसे का गलती कर देंव माँ? ते मोला काबर मारत हस माँ? ये बता रे, तोर जनम देवइया महतारी के गहना जेवर ला पहिरा के मोला पुतरी बरोबर संभलाय रहेस रे। सब कर निकाल के अलमारी में रखे रहेंव। वो गहना जेवर दिखत नहीं हे, वो गहना जेवर के बारे में जानथस के नहीं? माँ, ते कइसे गोठियाथस माँ? मैं तो घर के सरी संपत्ति ला तोला सौंप के मोर महाप्रसाद घर बइठे ल गे हंव माँ। जइसे मोर महाप्रसाद घर ले बइठ के आवत हंव ना, ते गहना जेवर के बारे में पूछथस। मैं गहना जेवर ला नइ जानंव माँ। गहना जेवर के बारे में नइ जानस? नइ जानंव माँ। अरे दुष्ट, मरे जिए बर घर में महतारी अउ बेटी, अरे चोट्टी, ये गहना जेवर ला तेही चोराथस रे दुश्मन, ये गहना जेवर ला। नहीं माँ, मैं गहना जेवर ला नइ जानंव माँ। नहीं माँ। नहीं माँ। अरे, अरे नौटंकी, आज ते मोला रोके नौटंकी। नहीं माँ। नहीं माँ। नहीं माँ। मोला मत मार माँ। मोला मत मार माँ। माँ, मैं जेन गलती नइ करेंव माँ, ओकर ते मोला सजा मत। का होगे? धरम करम सब सुतत हे। घर परिवार के सुंदर ये सरपंच की आँखी फूटत हे। तो माँ कबर हे? माँ कबर इतना मार, मार, इतना मार, मार। मोर घर में तोर एकदम सुरक्षा होना रे। पत्ता टूटा, डाली टूटा, ले गए पगला। अब बिछड़े कब मिले, दूर देश चले तोर सुआ तुहर हमर घर में। जल्दी में। माँ, तोर बाबूजी के अलावा ये दुनिया में मोर कोई नहीं है माँ। ते मार के निकाल देबे, त मैं का करा चल के चाहिए मेरा। ते मोला हमर शहर में जगह दे दे माँ। मोला मत दुलार ले माँ। मैं तो तोर औलाद हूँ माँ। माँ, मोला मोर माँ अपन शरण मा जगा दे। मोला मोर माँ अपन शरण मा जगा दे। मोला मोर माँ अपन आंचल मा छुपा ले। शरण मा जगा दे, आंचल मा छुपा ले। शरण मा जगा दे, आंचल मा छुपा ले। मोला मोर माँ अपन शरण मा जगा दे। मोला मोर माँ अपन छोड़ दे दाई, ये अंधरा ला एक कहारा खाए बर भोजन दे दे महतारी। भिक्षा दे दे दाई, ये अंधरा ला एक कहारा खाए बर भोजन। कोन अस दाई? बेटा सूरदास। हाँ महतारी। तैं मोला पूछस कोन अस कहिके गा? हाँ दाई। सूरदास, मैं ह ना ये गांव के सरपंचिन हूँ बेटा सूरदास। हाँ सरपंचिन दाई। बेटा सूरदास, ये बता बेटा, ये फुटहा कटोरा धर के तैं गली गली काबर घूमत हस सूरदास? वाह महतारी वाह, ये अंधरा भागा ल पूछथस माँ, फुटहा कटोरा ल धर के का करत हस कहिके दाई। हाँ बेटा। मैं तो अपन एक बीता पेट खातिर गली गली भीख मांगत किंजरत हों माँ। बेटा सूरदास। हाँ दाई। ये फुटहा कटोरा धर के तैं गली गली भीख मांगत हस सूरदास। अउ का कर सकथों माँ? लेकिन सूरदास, मैं देखथों बेटा, ये गांव के मन हा तोला कोई रुपया, टिकली, पैसा, एक पैसा नहीं दिस सूरदास। नहीं दे हे महतारी, नहीं दिस दाई। सूरदास, पैसा कौड़ी के बात तो बहुत दूर रह गे सूरदास, लेकिन ये गांव के मन अतिक निठुर जीव के बेटा, तोला कोई खाए बर एक कौरा भोजन नहीं दिस सूरदास। कुछ नहीं दे हे माँ, कुछ नहीं दिस महतारी। लेकिन सूरदास। हाँ दाई। कोई बात तो नहीं सूरदास, ये गांव के मन अतिक निठुर जीव के तोर खाए बर एक कौरा नहीं दिस, नहीं दिस। लेकिन तैं सरपंचिन के दुआरी में पहुंचे सूरदास, मैं तोला अइसन दान दूहूं बेटा, ओ दान ह तोला जिंदगी भर रही गा। वाह महतारी वाह, अइसे का दान हे दाई, जे ये अंधरा भागा ल जिंदगी भर पुर जही माँ। लेकिन सूरदास। हाँ दाई। दान दे के पहिली मोर शर्त सुन ले बेटा। कोई भी चीज मैं दान करे मुहाटी में ला दे सूरदास। हाँ दाई। वो दान ला दे के तो घर में वापस नहीं लेगंव रे। वाह महतारी वाह, तैं कथस जे दान ला देथों ओला दे के रहिथों, वापस नहीं ले जाओं कहिके माँ। हाँ बेटा। लेकिन सुनत हस दाई। हाँ। यदि वो दान ये अंधवा अभागा धरे के लइक होही, तब तो ओला धर लुहूँ, अपन संग लेग जाहूँ माँ, अन्यथा वो दान ला मैं स्वीकार नहीं कर पाहूँ दाई। वाह, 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 वाह। नहीं कर पाहूँ दाई। वाह बेटा सूरदास, का गजब के बात बोले सूरदास। धरे के लइक होही दाई धर लुहूँ, मोर साथ में लेगे के लइक होही जाहूँ, ले जाहूँ, रखे के लइक होही रख लुहूँ, कथस सूरदास। हाँ दाई। कहत लगे मटिया के सरपंचिन, मैं तोला सोच समझ के दान देथों सूरदास, वो तोर धरे के लइक, पावे के लइक, रखे के लइक, तो इही कर रहे वाला सूरदास। देवा, बोले आके ले जावा। नहीं, माँ, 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 नहीं, माँ। मर गई शरीर। आशा तृष्णा नाम रे, कहले दास कबीर। ये क्या करत हस माँ? नहीं, माँ। नहीं, माँ। ये नहीं, माँ। ये अभागा ल तैं का दान ल देथस माँ? ये दान ल मैं स्वीकार नहीं कर पाहूँ महतारी। ये दान ल मैं स्वीकार नहीं कर पाहूँ माँ। का बोले? नहीं महतारी। का बोले? मैं तो तोर दुआरी में 1 रुपया पैसा, एक कौर भोजन मांगे बर आए रहेंव माँ। लेकिन ये अंधवा अभागा ल तैं अतिक बड़े का दान ल धराथस महतारी। एकर अलावा कोनो दूसरा दान होही ते दे दे माँ। ये दान ल मैं अपन संग नहीं ले जा सकूँ, स्वीकार नहीं कर सकूँ। वाह रे, वाह रे, रोगहा कनवा भिखमंगा। आज गली गली में भीख मांगे ला तुम्हें कनवा, अउ तुम मोर अतिक बड़ सरपंच। माँ, तैं का करत हस माँ? तैं का करत हस माँ? तैं तो मोला चोरी के इल्जाम लगावत हस, ये घर मार के निकालत हस। ए अंधवा तोर का बिगाड़ ल करिस हे माँ? ये तो अपन एक बीता पेट के खातिर बर दर दर के ठोकर खात हे, दुनिया में मार खात हे माँ। तैं काबर अतिक अत्याचारी, मत कर माँ। तैं मोला अक्कल वाला बात बताबे रे, अक्कल वाली। ये बता रे, मैं तोर कनवा के संग हाथ लगा दे हँव, दान कर दे हँव। ये कनवा संजा बनिया बोल। माँ, तैं कइसे गोठियाथस माँ? ये चंदा कोई आज में देखे चीज नो हे माँ। तोला दान देना हे ना, तो रुपया पैसा ये महल अटारी ला, ये सूरदास ला दान में दे दे माँ, ताकि एकर जीवन ला आसानी से चल जाए माँ। मैं एकर संग नहीं जाऊँ माँ, नहीं जाऊँ माँ, नहीं जाऊँ माँ। नहीं दाई, नहीं महतारी, ये दान ल मोला मत दे माँ। नहीं महतारी। जा रे दुश्मन, ये कनवा के संग में जा, कहूँ कर झपा के मर जा रे दुश्मन, लेकिन ये घर में डबल वापस मत आबे, अउ डबल वापस आबे, तोर मरे हे ना, तो दाई के मांस खाबे तो घर में। आज मोला का कसम दे के जावत हस माँ? एक अच्छा ते आज मोला जहर पिया देते माँ, मोला अतेक दुख नहीं होतिस माँ। सूरदास, मोला माफ कर दे सूरदास, मोला माफ कर दे सूरदास। जइसे गौसाल में कीरा रम जाथे ना, आज ओइसने ये चंदा सन तैं पिसावत हस सूरदास। मैं जेन गलती नहीं करेंव, ओकर आज मोला सजा मिलत हे। अब मोर महतारी मार के निकाल दिस, अब मोला तोर हाथ में धरा दिस सूरदास। सूरदास, का होइस आज मोर महतारी मोला तोर हाथ में धरा दिस ते? चल सूरदास, ये संसार बहुत बड़े, कोई करा कमा के अपन जीवन ला चला लेबो सूरदास। चल सूरदास, नहीं, चल सूरदास, चल। नहीं चंदा, चंदा, तैं ते मोर संग कहाँ गली गली भीख मांगत घूमबे चंदा। चंदा, मैं जैसे भी अपन ये जीवन ला भीख मांग के जी लूं चंदा। चंदा, तैं अपन घर चले जा चंदा। नहीं सूरदास। मैं ये दुनिया में भीख मांग के जी लूं चंदा। सूरदास, ये सियान मन कथे ना, जेन गलती माँ बाप करथे, ओकर भुगतना ला औलाद ला भुगते लगथे कहिके। आज मोर महतारी गलती नहीं, आज मोर महतारी तो पाप करे सूरदास। ओ पाप के प्रायश्चित ला मैं करूँ सूरदास। जिंदगी भर तोर सेवा बजाहूँ सूरदास, चाहे सुख हो या दुख हो, मैं तोर संग ला कभू नहीं छोड़ों सूरदास। चल सूरदास, ये संसार बहुत बड़े, कोई करा भीख मांग लेबो, कोई करा कमा लेबो, अपन जीवन ला चला लेबो सूरदास। तैं इनकार मत कर सूरदास, अब तो तैं मोर जिम्मेदारी हो गे सूरदास। चल सूरदास, चल सूरदास। चल सूरदास, कोई करा भीख मांग। बाबूजी, बाबूजी, भिक्षा दे दे दाई, भिक्षा दे दे माँ। तोला कइसे लागत हे। तोला प्यास लागत हे, तोला प्यास लागत हे सूरदास, सूरदास, तैं इही करा बइठ सूरदास, तैं घलो कोई करा मत जाबे, मैं तोर बर कोई करा ले पानी खोज के लानत हों सूरदास, तैं इही करा रह सूरदास, तैं इही करा रह, तैं घलो कोई करा मत जाबे सूरदास। हे परमात्मा, आज मैं अपन रास्ता में घर में कहाँ ले पानी लाहूँ? आज तो कोई करा ले अगर पानी खोज के लाहूँ, काली मोला भूख लगत हे चंदा कही, मैं रोज रोज के पर के दुआरी में जाहूँ, दुनिया के मन मोला दुत्कार दिही। आज मैं महतारी मोला कसम दिस हे काउस, ओ महतारी के कसम ल टोर के मैं ओकर करा भोजन पानी मांगे बर जाहूँ। अगर ओकर में इंसानियत नाम के कोई चीज होही, ते आज मोर मदद जरूर करही। चल, मैं मोर महतारी करा जाके देखथों। माँ, माँ। का होगे रे? पाँव परत हों। मोर पाँव ल मत पर दुश्मन। वाह रे दुष्टिन, वाह रे निशर्मी। आज तोला लाज शरम के थोरको लिहाज नइ हे रे। तोर मरे दाई के मांस ल खाबे ते घर में आबे कर दुष्टिन। अउ तैं सूरत देखाय बर आ गे दुष्टिन। माँ, मैं मोर मरे दाई के का मांस ल खाहूँ माँ? ओ महतारी तो मर के दुनिया में माटी होगे माँ। फेर जे ये संसार में आवे ना, त ओकर बर धरम करम कर ले माँ। मोर सूरदास मर जाही माँ, त ओकर बर ये कौरा भोजन अउ ये गुटका पसिया ला दे दे ना माँ। अच्छा, तोर सूरदास मर जाही, ओकर बर एक कौरा भोजन अउ एक घुटका पानी बर आस रे। हाँ, माँ। काली चल के कबे माँ, ये कनवा ला मैं कहाँ गली गली भीख मंगवाहूँ? आधा जायदाद ला देख के मेरा दुष्ट। माँ, अगर तैं आज मोला ये कौरा भोजन, एक गुटका पसिया ल दे देबे माँ, त मैं दोबारा तोर ईमान ला मुड़ के नइ देखों माँ, मुड़ के नइ देखों माँ। अच्छा, आज तोला एक घुटका पानी अउ एक कौरा भोजन दूँ ते घमंड डबल नइ आस रे। नहीं हाँ माँ, मैं दोबारा नहीं हाँ माँ। उही कथे बेटी, अगर प्रेम से कथे रे, एक कौरा भोजन, एक घुटका पानी के बात करथस रे, अगर प्रेम से बोलते, ये महतारी तोला मैं करेजा ला दे सकथों। माँ, मैं तोर करेजा ला का करूँ माँ? तोर करेजा मोर कोई काम नइ आय माँ। मोला तो ये कौरा भोजन, एक घुटका पसिया जरूरत हे माँ। मोला दे दे ना माँ। अरे, मोला दे दे ना माँ। पानी, चला, आ मोर बेटी, आ बेटी, आ, आ, आ मोर हीरा, आ, चलो, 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 तोला। तोला अच्छा तरीका से पानी के सबक सिखाओ रे। ये बता रे, ये बता चोट्टी, ये एक कटोरा पैसा कहाँ लाय दुश्मन? माँ, ये पैसा ला, ये दाई दीदी भाई बहिनी मन मोला आशीर्वाद दे माँ, आशीर्वाद दे माँ। ये मन आशीर्वाद दे हे? हाँ माँ। ते चोराय हस रे चोट्टी? नहीं माँ, मैं पैसा नइ चोराओं माँ, मैं पैसा नइ चोराओं माँ। नइ चोराय हस रे? नइ चोराओं माँ। ये मन आशीर्वाद दे हे? आशीर्वाद दे चाहे दुनिया दे रे, जब तक कर दुष्टिन, ये तोर महतारी जिंदा हो तब तक के रे। ते तो एक कटोरा पैसा के बात ला करथस रे दुश्मन, तोला ना एक टिकली ले मारता। तो ये दुनिया वाले मन से नहीं, फेर तो ऊपर वाले परमात्मा से तो डर माँ। जे दिन ऊपर वाले परमात्मा के लाठी बरसही ना माँ, ओ दिन ओकर लाठी में आवाज नहीं निकले माँ। तो ऊपर वाले परमात्मा से तो डर माँ। अच्छा, ऊपर वाले परमात्मा के बात करथस बेटी। हाँ माँ। इसी को कहते हैं बेटी, वो क्या बताऊं मेरा जान, अरे देते हैं ऊपर वाले चप्पल फोड़ के। और ले जाते हैं ना मेरे दोस्त, मेरे हीरा, वो क्या झाड़ू मार के। दे दे माँ। दे दे माँ, ओ पैसा दे दे माँ। हाथी सिरे करम चांटी अउ कीरा ला। ए बात हर का जाने गा, लोग लइका के कीरा ला। सूरदास, उठ जा सूरदास। चंदा, मोर बर पानी लाएस का चंदा? सूरदास, ते पानी पानी कथस सूरदास, आज तो मोर करम ह फूट गे सूरदास। ए सियान मन कथे ना, फूटहा करम के फूटहा दोना, अउ पसिया गंवा गे चारों कोना सूरदास। आज तो मैं तोला दू वक्त के रोटी खवाहूं केहेंव, फेर रोटी ते रोटी, आज मैं तोर बर पानी नइ ला सकेंव सूरदास। चंदा। हाँ सूरदास, आज तो हमर करा दुख के पहाड़ टूट गे सूरदास। जइसे रात के बाद दिन आथे ना, ओतने दुख के बाद सुख आबेच करही सूरदास। सूरदास, ये संसार बहुत बड़े हे सूरदास। ये संसार में अइसे अउ जगह हे सूरदास, इहाँ जाए से मन ला शांति मिलथे, भोजन पानी सबो मिलथे सूरदास। चल, मैं तोला ओ दुआरी में लेगहूँ सूरदास। चल सूरदास, चल। माटी गोदिया कतिका अंजोर चुनबाती के तले अंजोर, तले चुनबाती के तले अंजोर। सूरदास, ओ माता रानी के दुआरी में आ गेन सूरदास। अपन दुनों हाथ ला जोड़ ले, अपन मन ला माता रानी के भक्ति में लगा ले सूरदास। हे माँ शेरोवाली, अइसे मोर पूजा पाठ में का विघ्न आगे माँ, जेकर ते आज मोला अतिक बड़ा सजा देत हस माँ। माँ, मैं तो सुने हों, जेन तोर दुआरी में रोवत आथे ना, ओ इहाँ ले हाँसत जाथे कहिके माँ। आज महूँ अभागा तोर दुआरी में रोवत आए हों शेरोवाली मैया। माँ, जेन तोर दुआरी में रोवत आथे, ओकर हर मन के इच्छा पूरा होथे माँ। आज ते तो जानत हस ना, मैं जेन गलती नइ करे हों, ओकर सजा आज मोला मोर माँ ह देवत हे। अउ मोला एक अंधवा के हाथ में धरा के निकाल दिस माँ। ए अंधवा के आँखी ला खोल के ए दुनिया के दर्शन ला करा दे माँ। हे शेरोवाली मैया, हे जोतावाली मैया, मोर बिगड़ी बना दे माँ, मोर बिगड़ी बना दे माँ। बनाए के क्यों बिगाड़ा रे, बिगाड़ा रे नसीबा। ऊपर वाले, ऊपर वाले। बिगड़ी मेरी बना दे, बिगड़ी मेरी बना दे, है शेरोवाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, है शेरोवाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, है शेरोवाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, बिगड़ी मेरी बना दे, है शेरोवाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, है शेरोवाली मैया, दर्शन मुझे करा दे, दर्शन मुझे करा दे, है शेरोवाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, है शेरोवाली मैया, बिगड़ी मेरी बना दे, है शेरोवाली मैया, बिगड़ी मेरी बना दे। माँ, आज ये अंधरा अभागा ल एक बार तें तोर दुआर में लाए हे माँ। माँ, मोर एक छोटे से इच्छा हे माँ, महूँ एक बार ये दुनिया ल देखना चाहत हों माँ। माँ, तैं आज अपन शक्ति से मोर दुनों नैन ल खोल के ये दुनिया के दर्शन मोला करा दे ना माँ। माँ, लेकिन ये अंधरा अभागा पास तोला दे बर, तोला चढ़ाए बर तो कुछ नहीं हे माँ। लेकिन ये अंधरा अभागा तोर जीवन भर पूजा पाठ, सेवा जतन ल कर लिही माँ। माँ, आज मैं तोला दुर्गा कहंव कि माँ काली माँ, तोला दुर्गा कहंव कि माँ काली माँ। तोला दुर्गा कहंव कि माँ काली, सारे धाम तोरे पुजारी माता रानी, तोला दर्शन दे माता रानी, तोला दर्शन दे, तोला दर्शन दे माता रानी, तोला दर्शन दे, तोला दुर्गा कहंव कि माँ काली, सारे धाम तोरे पुजारी माता रानी, तोला दर्शन दे माता रानी, तोला दर्शन दे, तोला दर्शन दे माता रानी, तोला दर्शन दे। माँ! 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 वाह, शेरा वाली माँ, माँ, तैं आज अपन शक्ति से मोर दुनों नैन ला खोल के ये दुनिया के दर्शन मोला करा देस माँ। माँ, तोर बहुत बहुत धन्यवाद माँ। बोल शेरा वाली मैया की जय। माँ, तैं तो आज अपन शक्ति से मोर दुनों नैन ला दुनिया खोल के दुनिया के दर्शन ला करा देस माँ। लेकिन जेन भक्तिन तोर दुआरी मिलिस अउ तोर दर्शन करइस अउ तैं दुनिया के दर्शन करा देस माँ, उही भक्तिन के मोला दर्शन करा दे माँ। काम चढ़ावा तोला दर्शन दे माता रानी, काम चढ़ावा तोला दर्शन दे, काम चढ़ावा तोला दर्शन दे माता रानी, काम चढ़ावा तोला दर्शन दे, काम चढ़ावा तोला दर्शन दे माता रानी, काम चढ़ावा तोला दर्शन दे। ए चंदा, उठ जा चंदा, चंदा मोर दुनों नैन खुल गे चंदा, मैं दुनिया ला देख सकत हों चंदा, उठ ना चंदा, ए चंदा। सूरदास। हाँ चंदा। तैं का कहत हस सूरदास? सही कहत हों चंदा, मैं दुनिया ला देख सकत हों चंदा। वाह शेरा वाली मैया, आज मोर बिगड़ी बना देस माँ, मोर बिनती ला सुन लेस माँ। बोल शीतला मैया की जय। बिहारिन मैया की जय। दुर्गा मैया की जय। उठ जा चंदा। सुनत हस चंदा? हाँ सूरदास। आज तोर भक्ति में ये शक्ति रहिस चंदा कि तैं मोला माता रानी के दरबार में ले जाके ये दुनिया के दर्शन ला मोला करा देस चंदा। चंदा, ये अतिक बड़े एहसान ला मैं कइसे छुटाहूँ चंदा? लेकिन चंदा, तोर बहुत बहुत धन्यवाद चंदा। सूरदास, तैं का कहत हस सूरदास? तैं मोर धन्यवाद मत कर सूरदास, तैं माता रानी के धन्यवाद कर। ओकर आशीर्वाद के बिना ये संसार में एक पत्ता घलो नइ डोले सूरदास। अगर आज वो माता रानी के आशीर्वाद नइ होतिस ना, वो माँ के ममता नइ बरसतिस ना, त आज तोर दुनों नैन ह नइ खुलतिस सूरदास। हाँ चंदा, लेकिन चंदा, अब आज तो मोर दुनों नैन ह खुल गे चंदा। चंदा, अब ये दुनिया तो बहुत बड़े कहिके कहिथे न चंदा। अब ये दुनिया में मैं कहीं भी कमा खा के जी लूँ चंदा। चंदा, अब तैं अपन रस्ता चले जा चंदा, मैं अपन रस्ता जात हों चंदा। सूरदास, तैं का कहत हस सूरदास? जइसे दुनिया के मन ह मतलबी हे ना, आज ओइसने तहूँ मतलबी होगे सूरदास। जब अपन काम बनथे ना, त दूसरा ला लात मार के भगा देथे। ओइसने आज तोर दुनों नैन ह खुल गे, त तैं तोर रास्ता जा, मैं मोर रास्ता जाहूँ कथस। मैं कोन से रास्ता में जाहूँ सूरदास? ओ समय ला याद कर, जे समय में मोर महतारी मोला मार पीट के निकाल दिस अउ तोर हाथ में धरा दिस, उही समय केहे हों, चाहे सुख हो या दुख हो, मैं जिनगी भर ए सूरदास के संग नइ छोड़ों कहिके। सूरदास, मोला सेवा करे के मौका दे दे सूरदास, मोला तोर संग लेग जा ना। नहीं चंदा, चंदा, तैं ये का बोलत हस चंदा? तैं कथस अपन संग लेग जा कहिके, लेकिन तैं तो जानत हस न चंदा, मैं तो ननपन के अंधरा रहेंव चंदा। मोर पास कहाँ के घर दुवार अउ कहाँ के खेत खार चंदा। चंदा, न तो ये गांव म मोर कोई करा घर हे चंदा, न वो खार म कोई करा खेत हे चंदा। तैं कथस अपन संग लेग जइसे कहिके। चंदा, यदि मैं आज तोला अपन संग लेग भी जात हों ना चंदा, त तोला रखहूं कहाँ अउ तोला खवाहूं काला चंदा? सूरदास। नहीं चंदा, नहीं। मैं तो जानत हों ना सूरदास, तैं ननपन के अंधवा अस, त तोर करा कहाँ के घर दुवार अउ कहाँ के खेत खार, तैं तो अपन एक बीता पेट के खातिर बर दर दर के ठोकर खात रहे, दुनिया में मार खात रहे सूरदास। लेकिन अब तो तोर दूनों नैन खुल गे ना। ये संसार बहुत बड़े सूरदास, कोई करा कमा के अपन जीवन ला चला लेबो सूरदास। फेर तैं मोला इंकार मत कर सूरदास, मोला तोर संग लेग जा सूरदास। मोला तोर संग लेग जा सूरदास। जादा ततेक जिद काबर करथस चंदा? तोर संग लेग जा ना सूरदास। तैं कथस अपन संग लेग जा, लेग जा अइसे कहिके चंदा। चंदा, यदि मैं आज तोला अपन संग लेग भी जात हों ना चंदा, त ये दुनिया के ये दाई दीदी भाई बहिनी मन का सोचही चंदा? ये सूरदास जब अंधवा रहिस, त फूटहा कटोरा ल धर के गली गली भीख मांगत किंजरत रहिस। अउ ये सूरदास के आज दूनों नैना, दूनों आँखी ह खुल गे, त कहाँ के नारी ल अपन संग ये गांव के गली में घुमात हे अइसे कहिके चंदा, ये दाई दीदी भाई बहिनी मन मोर ऊपर कतिक बड़े कलंक लगाही चंदा। चंदा, मोर ऊपर अतिक बड़े कलंक लगन मत दे चंदा। सूरदास। नहीं चंदा। मैं तोर ऊपर ये कलंक लगन नहीं देंव सूरदास। सूरदास, ओ माता रानी के पूजा थारी ल देख सूरदास, ओमे जो कुमकुम हे ना, ओला तो मोर मांग में भर ले, अउ तैं मोला अपन अर्धांगिनी बना ले सूरदास। हाँ सूरदास, मोला तो अपन अर्धांगिनी बना ले सूरदास। ये सूरदास के जिंदगी ला अंजोर कर देस चंदा, ये अंधेरा के जिंदगी ला तैं अंजोर कर देस चंदा। चल चंदा। चंदा। बाबूजी, मोला माफ कर दे बाबूजी, मोला माफ कर दे बाबूजी। आज तोर बेटी ह बहुत बड़े कदम उठा डरिस बाबूजी, मोला माफ कर दे बाबूजी। जे समय में तोर घर में रहेंव ना, ओ समय में तोर इजाजत के बिना मैं घर के डेरौठी ले बाहिर पाँव नहीं रखत रहेंव बाबूजी। लेकिन आज तोर आशीर्वाद के बिना मैं बहुत बड़े कदम उठा डरेंव बाबूजी, मोला माफ कर दे। अगर तैं कोई करा होबे ना, त अपन बेटी ला खोजत तैं आ जा बाबूजी। ए चंदा, मत रो चंदा। बाबूजी, आ जा बाबूजी, आ जा बाबूजी, बाबूजी। मत रो चंदा, चल चंदा। आ जा बाबूजी। मत रो चंदा। आ जा बाबूजी। हाँ तो श्रीमान जे आर नेताम एसएस, इनके ओर से हमें 100 रुपए का पुरस्कार मिला, हमारे पार्टी को से बहुत बहुत धन्यवाद। पावन बिना सुंदर सुंदर, पावन बिना सुंदर सुंदर, हरिहर सुनाथे। गाता हमो मोर जिया लुभाथे। गाता हमो मोर जिया लुभाथे। ये चंदा बेटी, चंदा, अरे ये चंदा के माँ, अरे आज हमर घर कइसे एकदम सुनसान लगत हे भाई? चंदा के माँ, ये चंदा बेटी। चल बहिनी। ये चंदा। चल दाई, अइसे लगथे कि हमर के सरपंच हे, रायपुर के रिश्ती हलारी लगथे। अई चंदा के बाबू, ये दे पानी, पाँव परत हों जी। खुशी रहे चंदा के माँ, ले ले चंदा के माँ। हाँ जी। इतना आवाज लगात हों, तिहाँ ले अइसे का काम बुता ला करत रहथो चंदा के माँ? अई सबेरे होगे ना जी, सगा मन बर नाश्ता वास्ता व्यवस्था करत रहे हों। ओहो, नाश्ता बनात हो? हाँ। चंदा के बाबू। का होगे चंदा के माँ? तुमन तो कहत रहे हो जी, 2-4 दिन लग जाही, काहे से कि का महीना 15 दिन के बाद में आत हो चंदा के बाबू। देखिए, सुनत हस चंदा के माँ, हाँ। यही बात ला तुमला समझा के गे रहे हों चंदा के माँ, मैं समय ला बता नहीं सकों अइसे करके। चंदा के बाबू, कोई बात नहीं जी, हो जाथे। लेकिन मैं जानत हों चंदा के बाबू, ना तो तुमन ला होटल के नाश्ता पसंद आय, ना बासा के खाना पसंद आय चंदा के बाबू। ये तो सही बात हे चंदा के माँ। चंदा के बाबू, का होगे चंदा के माँ? आज ना जी, हमर बखरी के मुनगा में ना कौआ मन चारा बांटिस जी। ओहो। तहन मैं जान डरे हों, आज मोर जो